नमस्कार। रउआ देख रहल बानी नारायणी न्यूज। रउआ साथे हम बानी संदीप त्रिपाठी। कांटी विधायक इंजीनियर अजीत कुमार के सम्मान समारोह में सम्मानित कइल गइल। उ आम जनता के संबोधित करत कहले कि कांटी विधानसभा क्षेत्र के गरीब लोगन का अब काम ला सरकारी दफ्तर के चक्कर ना लगावे के पड़ी। जनता के समस्या के निदान खातिर गांव-गांव में अधिकारी लोगन का साथे जनता दरबार लगावल जाई। उनका के सरमसपुर माई स्थान परिसर में भव्य तरीका से सम्मानित कइल गइल। उ कहले कि सरमसपुर के दलित टोला के लोग ढेर समस्या बतौलस ह, ओके गंभीरता से लिहल गइल। एक सप्ताह में एह गांव में जनता दरबार लगा के समस्या के निपटारा कइल जाई। एह मौका पर जदयू के प्रखंड अध्यक्ष विनोद गुप्ता, इरफान अहमद दिलकश, प्रमोद पांडे, सहदेव पासवान, जनार्दन त्रिपाठी समेत भारी संख्या में लोग मौजूद रहे। रउआ सभे नारायणी न्यूज के लाइक करी, सब्सक्राइब करी।